कहाँ जाबे दोस्त, घर म बाते कुछ अलग हे यार। बाहिर निकल त जुड़जुड़हा ठंडा। अरे भाई, नाक भी वइसे मोर सुरुक सुरुक करत हे। का बताओं मैं तोला, सर्दी से हों मैं बड़ा परेशान। हाँ। अरे यार, सर्दी हे त ओकर टेंशन मत ले तैं। सर्दी के मैं बहुत बढ़िया दवाई जानत हूँ। अरे बता ना तैं यार, अरे मोर नाक एकदम ना जजुआ दे हे यार, भुरुट भुरुट भुरुट। अउ जहाँ रात होथे ना, त घटार घटार घटार, समझत हस ना? अरे तैं ओकर चिंता झन कर, ना रही तोर घटर घटर, ना रही तोर सुरुक सुरुक, काबर कि नाके ल फाइनल कर दहा मैं। अरे कइसे गोठियात हस यार, नाक ल कइसे फाइनल करबे निपोर? अरे नाक ल फाइनल करबे त मैं सांस कामा लहाँ? एकदम फालतू बात करथस। ये टाइप के मजाक मोला बिल्कुल पसंद नहीं है, समझे ना? एक तो मैं अइसने परेशान हूँ तबीयत से, कहूँ जा भी नहीं सकूँ, ककरो से गोठिया भी नहीं सकूँ। जहाँ गोठियाथों, आछी आछी आछी, खोखर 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 शुरू हो जाथे। त ऊपर से तैं झन झटक झन पुदक टाइप के बात करथस। अरे कोई बात है यार? हैं? फालतू बात करथस निपोर। अब का मुंह फार के देखत हस? मुंह बंद कर। वो देखत हस चिरई ला, आके चुनुक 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 के फुस ले देके चल दिही। अरे यार, गुस्सात काबर हस यार? माँ कसम लेके कतका कन सुना दे तैं ह। अरे संगी अस कहिके आ गा मैं तोर से, गलती कर डारे का मैं? त अइसना कहिथस यार तैं। अरे मेरे भांगड़ू दोस्त, अरे नाराज झन हो यार। वो का है ना, सर्दी जुकाम से मैं बहुत परेशान हूँ यार। एकर बर बहुत परे घूमते घामते हैं नहीं यार। तैं उदास झन होय कर माँ कसम लेके, तैं उदास होथस त गड़बड़ लागथे मोला। पूरा यार घूमे घामे के मूड ला खराब कर दे। अच्छा खासा मैं आ रहे, चलो घूमे घामे चलते हैं यार। अरे बहुत दिन हो गए कहूँ कती नहीं गए हैं, जंगल झाड़ी कती ले घूम घाम के आ जाते हैं। लेकिन तैं सर्दी वर्दी तो तोला है, लेकिन टेंशन मोला दे दे है। अरे टेंशन मत ले ना मोर भाई। अरे नाक के नदिया बहे जा, नाक के नदिया बहे जा, भले सुरुक सुरुक हे त का हो गए यार, मैं गोली दवाई खा के निकलना तोर करा। लेकिन तैं मुंह फार के झन देख संगी, घूमेंगे घामेंगे, घूमेंगे घामेंगे, अउ का। ये होइस ना बात, ये होइस। हमन ना जंगल झाड़ी जाबो अउ तलाव म नहाबो, ओकर बाद देखबे तैं तोर सर्दी कइसे छूमंतर हो जाही यार। अबे चंडोला घर के निवासी, अरे घूमबो घामबो ते समझ म आथे, तलाव म नहा त का होही भाई? सर्दी हे सर्दी, वो बुखार हो जाही, निमोनिया हो जाही, टी टा टी करके कभू निकल रहे तबे, हाय। अरे यार, तैं नाराज बिल्कुल मत हो यार, मोर कहे के मतलब रहिसे, तलाव जाबो, नहाबो। अरे नहीं नहा रहे त मत नहा नहीं यार, गोड़ हाथ धो के आ जाबे। मैं नहा लहाँ। मैं अब कहूँ नहीं जाऊँ, मोर दिमाग खराब हो गए। मोर दाई ददा कहे हे, तैं घरे म रही, सर्दी वर्दी हे। तोर संग अगर मैं गए, कभू शौक लाग गे नहाए वहाए के, त फांदा हो जाही। अउ मैं फांदा फिटका नहीं चाहूँ, अपन दाई ददा ला टेंशन नहीं देना चाहूँ। समझ म आत हे? अरे आगे यार, आगे। अब तैं निकल मेरे भाई, जब तक मोर तबीयत ठीक नहीं होही, मैं कहूँ नहीं जाऊँ, खास करके तोर संग। तलाव म नहाहाँ कथे। पगले चक्कर मेर के निपोर के है। इससे गोठियाच नहीं जाना है। अरे ओए, का गुनुन फुनुन गुनुन फुनुन करत हस भाई? ज्यादा दिमाग खराब करके रख दे। साले ये सर्दी मोर जी के जंजाल कर दे है। हाँ, का बताऊं, दिन भर सुरुक सुरुक, सुते के टाइम रात के घटर घटर, माथा दर्द, गोड़ हाथ दर्द, ये पीरा वो पीरा, 5, 15, 25 के पीरा। परेशान हो गए यार मैं यार। का बताऊं, चल टार यार। अरे चंडोला, तैं अभी नहीं करे? अरे जा तो नहीं यार।